जिला उधमपुर दे खून इलाके च न, हाजर होए। इत्थै किश असें पैह्लें तुसेंगी मंदर दे बारे च जेह्ड़ी इतिहास, जेह्ड़ा बाबा हुंदे कन्नै गल्लबात कीती, ओह्दे च जेह्ड़ी फैसिलिटी इत्थै दे जेह्ड़े बाबा होर न, ओह् किश चांह्दे कि इत्थै जेह्ड़ी डेवलपमेंट होनी चाहिदी, किस चाल्ली दी डेवलपमेंट होनी चाहिदी, इं'दे थमां गै जानने आं। बाबा जी, किस चाल्ली दी जेह्ड़ी डेवलपमेंट इत्थै होनी चाहिदी ऐ? एह् दिक्खो जी, एह् पानी आ रेहा पांडुआं दे बेल्ले दा। और असी चाह्न्ने आं कि इत्थै सीढ़ियां बन जान ते अग्गें एह्दे तलाऽ बन जाए, तां कि लेडीज कोई बी आवे, ओह् अपना इशनान कर सके इत्थै। ते इत्थै हर चीज हो सकदी। इत्थै पैह्लें निंबू दा बाग सी सारा इत्थै। अच्छा। संतरे लग्गे होए सी सारे इत्थै। अच्छा। हुन उस तो बाद किसे ने कोई एह्दी पैरवाई नहीं कीती ते ना ही कोई इत्थै कोई अच्छे ढंग नाल कोई कर रेहा कम्म। ते साढ़ी एह् कोशिश हैगी ऐ, जनता दे अग्गें बी, सारें अग्गें अपील ऐ ते प्रशासन अग्गें बी अपील ऐ कि कुछ बी करके ते इन्नू ठीक कीता जाए, तां कि एह् मंदर बन सके पूरा। बाबू जी, अगर जिसलै ओह् करने आं, जिसलै कोई होंदा ऐ, कोई धार्मक, कोई बी जेह्ड़ा, जि'यां तुस आखी सकदे, शिवरात्रि होई ऐ, शिवरात्रि आ रही कोई होर दूए पर्व होंदे, हां जी। किन्ना रश होंदा ऐ इत्थै बी, लोक स्नान करने बहुत दुनिया आंदी ऐ जी इत्थै, बहुत रश होंदा ऐ। दूरों दूरों उधमपुर तो बी लोकी आंदे ने, जम्मू तो बी आंदे ने, पंजाब चों बी लोकी आंदे ने इत्थै। हर जगह तो इत्थै लोकी, हिमाचल तो बी आंदे ने, बड़ी बड़ी दूर तो लोक आंदे ने सवेरे। एह् जेह्ड़ा इं'दा बाबा हुंदा गलाना ऐ कि एह् अगर थाह्र जेह्ड़ा सामनै तुस दिक्खी सकदे ओ, इत्थै हालांकि इ'नें जेह्ड़ा थोह्ड़ा प्रोटैक्शन जेह्ड़ी दित्ती दी बी ऐ, इं'दा गलाना ऐ कि इत्थां जेह्ड़ियां पौड़ियां बनाइयां जान, इक जेह्ड़ा तलाऽ, जेह्ड़ा निक्का जेहा तलाऽ जेह्ड़ा बनाया जा, पूरा जेह्ड़ा पक्का, कंढे कंढे जेह्ड़े पक्के कीते जान, ओह्दे बाद जेह्ड़ी साफ सफाई इत्थै कीती जा, तां जे एह् जेह्ड़ा पांडुएं दा जेह्ड़ा महाभारत दा जेह्ड़ा उस टाइम दा जेह्ड़ा महाभारत काल दा एह् जेह्ड़ा थाह्र ऐ, इसगी जेह्ड़ा थोह्ड़ी जेही खूबसूरती बी जेह्ड़ी सामनै लब्भै। किश होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्लबात करने आं जी। साढ़ी इक होर मांग ऐ जी। जि'यां इत्थै कोई भंडारा होंदा जां कोई लंगर होंदा, कोई जग दिंदे, तां इत्थै बौह्ने दी फैसिलिटी नेईं ऐ। ओह् जेह्की सामनै जगह दिक्खा दे ओ, ओह् मंदर दी जगह ऐ, पूरी खाल्ली ऐ। प्रशासन इसी अगर साफ सफाई कराइयै, थोह्ड़ा प्लेन कराइयै उत्थै जगह बनाई देई ओड़ै, तो ओह् ज़्यादा बेह्तर ऐ, क्योंकि इत्थै जिसलै कोई रुट्टी खंदे लोक जां किश बी, तां उत्थै जूठ पौंदी, पूरा कचरा गंद इत्थै मंदर दे अंदर रौंह्दा। तां एह् खाना पीना दा मतलब उत्थै बनाई जाए थोह्ड़ी जगह, खु'ल्ली जगह। बिल्कुल, एह् जेह्ड़े लोक न, एह् प्रशासन थमां जेह्ड़ी मंग करा करदे न कि एह् थाह्र ऐ जेह्ड़ा, पिच्छें तुस एह् थाह्र दिक्खी सकदे ओ, इत्थै जेह्ड़े बाबा होर आखा दे कि एह् तलाऽ जेह्ड़ी बनाया जा, एह्ड़ा जेह्ड़ा सौंदर्यकरण जेह्ड़ा कीता जा, खूबसूरती इत्थै बधै, होर जेह्ड़ी साफ सफाई जेह्ड़ी होनी चाहिदी। कन्नै गै एह् जेह्ड़ा लोक औन इत्थां, जेह्ड़ा लोक औन इत्थां, बड़े सारे लोक बी औंदे न, आस्था बी ऐ, लेकिन जेल्लै इत्थै आइयै ओह् दिखदे न तां मन उं'दा जेह्ड़ा किश कच्चा जन होई जंदा। ते ओह् हून बाबा होर प्रशासन थमां ते होर जेह्ड़े दूए मुतलका मैह्कमे न, उं'दे थमां बी जेह्ड़ी मंग करा करदे न कि इस जगह गी थोह्ड़ा डैवलप कीता जा, डंगा जेह्ड़ा लग्गेआ जा, डंगा हालांकि दित्ता बी गेआ ऐ थोह्ड़ा, होर इसगी उच्चा कीता जा, पौड़ियां बनाइयां जान, इक तलाऽ जेह्ड़ा बनाया जा। ते अगर पार ओह् जेह्ड़ी तुस जगह सामनै दिक्खा दे कि ओह् जेह्ड़ी बी मंदरै दी थाह्र ऐ, हालांकि उत्थै साफ सफाई इसलै नेईं ऐ, ते ओह् जेह्ड़ी साफ सफाई कीती जा बाकायदा। उत्थै जेल्लै इत्थै मते सारे लोक औंदे न, भंडारे, जग भंडारे बी करदे न, ते ओह् जगह अगर साफ होंदी ऐ तां ओह् जेह्ड़ी उत्थै मती तादाद च जेह्ड़े भक्त जन, शरधालु औंदे न, ओह् जेह्ड़ा भोजन जेह्ड़ा ग्रैह्ण करी सकदे न। हालांकि मंदर च बी इत्थै जगह ऐ, लेकिन आखना ऐ कि एह् आस्था कन्नै जुड़े दा ऐ, जूठ बगैरा बी पौंदी ऐ, ते ओह् जेह्ड़ा इं'दे मनै गी जेह्ड़ा ठेह् जेह्ड़ी लगदी ऐ। ते हून इ'नें एह् मंग करा करदे न कि ओह् जेह्ड़ी बाह्र जगह ऐ, उसगी जेह्ड़ा साफ सफाई कीती जा, बौह्ने आस्तै जेह्ड़ा थाह्र जेह्ड़ा पक्का उत्थै बनाया जा, तां जे जेह्ड़े जग भंडारे होंदे न, लोक उत्थै आइयै उत्थै गै रुट्टी बनै ते उत्थै गै खान, ते तां जेह्ड़ा जूठ बगैरा नेईं पवै। तुस 29 तरीक नू भंडारा बी ऐ इत्थै। बिल्कुल, बाबा जी होर बी आखा दे न किश रिक्वेस्ट 29 जेह्ड़े तरीक नू भंडारा हैगा। अच्छा। सारे पहुंचन। बिल्कुल, 29 जनवरी गी जेह्ड़ा इत्थै भंडारा ऐ, ते बाबा होर आखा दे कि जेह्ड़े बी लोक शरधालु जेह्ड़े दिक्खा करदे न, ओह् इत्थै आइयै जेह्ड़ा भोजन ग्रैह्ण करी सकदे न। भंडारै च आइयै जेह्ड़ा इत्थै तुस आओ, जिला उधमपुर दा खूनी इलाका ऐ, मंदर न जेह्ड़े, आप शंभू मंदर बगैरा सब किश तुसेंगी जानकारी दित्ती ऐ। इत्थै आइयै 29 तरीक भंडारा ऐ ते भंडारे च तुस जरूर आओ। ते फिलहाल हून असेंगी देओ इजाजत। नमस्कार। ओम नमो नारायण।